वाह। यो कारण है। अरे। खास कार री बात होई, उण टेम में लुगायों कोई पीछे पाछो खंडो जावे। हमें कोई मीटिंग में देखो, अगर कोई भाई बाबू सिंह आयोड़ा है, हाँ। गजेंद्र सिंह आयोड़ा, कोई हक री ले री बात कहे नी, के भाई लुगायां ने लोन दिया जावे 5-5 लाख रा। वाह। अर उद्योग धंधा खोलो, उण टेम में कहे के थे कणो आया था, थारे आज हार कम रोंदी तो भाई। हाँ, हाँ। एड़ी बात भी सिखा दी। गा दे। जणो कहे थोरो हुणी जे। हाँ सा। तो के हूँ ताई देखो के थोरे, थे तीन लोक रा धणी हो शंकर भगवान, हूँ थोरी स्त्री पर हूँ मोड़ी थोड़ी छूं। हाँ, कमी काई है मारे में? तो के थे होंकारो दे देवो, के होंकारो दे देवो। वाह। तो के हूँ थाने एड़ो एक सजीवन मंत्र कहूँ। वाह। जको अमर कथा है। वाह। जो वो अमर कथा हुणे जको मरे ही को। वाह, अमर ही रे। अमर हो जावे। वाह। तो के ताई न्याल हो जाऊं। अरे। थे तो अमर होई, तो हूँ ही अमर हो जाऊं, जणो पर अमर छूटो आसी। आसी। जुगो जुग अपने जीवता रहे। वाह। यूं करने सा वो अमर कथा हरू करी। करे। तो हरू करे, बीजो जीव जको हुणे जको अमर हो जावे। होवे। जणो शंकर भगवान एक एड़ो मनसा रूपी यो धरती तपाई जो केवे है जीव जंतु समाप्त कर। वाह, वाह। वो तो पासा उपाय देता। हाँ। मारतो जको तो पासो जीव दूर कर देता। करता। जणो केवे के काई करियो के वो हैंग जमीन तपाई ने। वाह। जणो कोई अधर कोई एड़ो रेगो। ईंडो कोई हिणी बुआड़ी माथे एड़ो ऊंचो होतो जो। हाँ, ऊंचो होतो। पंछी रो ईंडो रेगो। ओ ईंडो काई के अठे हूँ तो वापे के देख लियो, मैं तो कीड़ी बीजी कई नी है। हैंग मर गई। अर अठे हूँ केवे को मंत्र हुणावण हरू करियो तो उण ईंडो ने, उण मंत्र रे बाड़ो वो तो थोड़ी देर ईंडो पक्को ने पंछी बण गो। बण गो। कोने तो अमर कथा हुणी। वाह। पार्वती जी काम करियो के अरे सा, हो सा, होंकारो देतो देतो थोड़ी जेर आ गई। जेर आ गई, होंकारो आयो को। जेर आई इनका, उण होंकारो पहुंची। वाह। उण पंछी। पंछी। अरे सा, हाँ सा, हुकम। अरे। जेड़ो पार्वती पल खुली था, अरे हुकम, थे काई कहो? बेर को तो होंकारो कुण देतो? के मने ठा नी। हले। मने जेर आ गई। जणो आप ध्यान हाथ दियो तो वो हो सोर भड़को बिसी। भड़को। जणो आप उन्हें पकड़न ने ओटा कबिया तंबो लागो के ने हणो मार दे, समाप्त कर दे। हाँ, छोड़ो कोन। छोड़ो कोन। हाँ वे। तो उन्हें वा अमर कथा रो पढ़ो तो कोण पोंख होंदी जको हड़ा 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 देनी उड़ियो तो घोरा रे। हाँ, नड़े को रे। तो महादेव लारे हेकरे रो रूप धारण करने पाई मारो। वाह। पण सेठी भागी कोन, उतरी उतरी रही। अरे। आखिर में रात हैंगी नाराज, दिन हैंगी बुआ, हमी अंडे रे पोर रखे वे, वेद व्यास जी रे रोणी माथो गूंथता होता। हवे। जब एक गुदियाल बाल गूंथ उंटे में मोंडो ऊंचो होतो, हवे। अठी वाई उबाई, हाँ, यो करी दे, दे उधर। दे बाकर। छोटे रूप रे में हो। हवे। मुंडे उधर का। वाह। चिड़ी। ओ पंछी हो। वाह, वाह। तो वो तो जरा लुगाई पर हमें तो खैर हम आजकल माथा ही को कूदे, माथो कूदे आडो ही पल्लो राखे। राखे। ओढ़ने नो कारण के शायद कहीं मोढे में पड़ जावे। बिल्कुल सही है। ना, हाँ। सही है, सही। जब माथो कूदा है, जिते वो राखी, पल्लो राखे। राख के राख। वो कारण है। सही है। हाँ, ए बूढ़ के लोग राय हैंग राख दे। जणो काई है कि वो केवे कि भाई, देखी थोड़ी चीज हणो गिरगिट होई, उल्टी होई, उल्टी होई, जना हणो पकड़ दे। हाँ। तो वो तो छोटे एक रूप में हो, पेट में जम गो जो मजा आ, तो माला फेर बैठ। बस। राम, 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 धुन लगावे। आवे। जणो शंकर भगवान देखियो कि मैं काई करो, जणो दो चार दिन कार्या, तो बारी आवे ही नी। हाँ, हंसे आवे। जणो के भाई, स्त्री रो बच्चो हुए है 9 महीनों। आवे। 9 महीनों तो बारे आई आ। हाँ। कितो करे मन। आप उठी बैठो, आप ही छोटे रूप में फिरबो करिया ने और महल रे ऊपर घूमबो करिया। वाह। तो 9 महीना ही होया, 10 महीना ही होया, 12 महीना ही होया। हालो। वो तो बरबदी जो जावे, तो होयो ही जावे। वाह। वो तो को बारे आवे, को बारे माला पे। वाह। जणो पछे देखियो रे भाईड़ा, वो तो कोम कावड़ो होयो तो इने तो तप है इनो। भाई, अमर कथा रो। वाह। आ छोटे रूप में। हमें काई करो, जणो पछे आप जोगी रो रूप धारण कर, वाह। अरे दरवाजे माथे आन कहे, "बालक निरंजन।" वाह। काउण रोणी कहे, दासी ने के जा, कोई जोगी आयो ने फेरी का। फेरी कराना। वा फेरी लेने गी दासी ने कहा कि आप कौन हो? वाह। के हूँ दासी हूँ? के नहीं, इण घर री धणियोणी है, जकी फेरी घाले तो लेवो। आई लो कोनी। कह दे जान भले। वाह। वो जान ऊपर महल में जान कह्यो कि बाई जी, वो तो एक जोगी एड़ो हठीलो आयो जो फेरी ले। ले ज कोनी। क्यों? क्यों के वो कहे कि घर री धणियोणी है तो फेरी घाले। ओ करा मतलब। जणो रोणी आप फेरी ले दे की, वाह। वो नेड़ी गई उण टेम रे मोय कह्यो कि दुख देणा, हमें तो बारे आवे कदी। वाह। हाँ। कहा वो मोय बैठड़ो कह्यो कि पूछो मारी माता ने। वाह। जे मैं दुख दीनो होवे। हाँ, आ बैठी माँ कने। कि वो तो आपसरी में बात होगी। वाह। जणा हमें दुख देणे के इसको। हाँ। जणो रोणी ने पूछ्यो। वाह। के बाई जी थारे कईं दुख है? वाह। हमें फेरी ले जावे ने के थारे कईं दुख है, जणो री जावे। री आवे। हाँ, बात ही बुरी। केड़ो पगड़ो आयो के? है? थारे कईं तकलीफ है बाई जी? वाह। के टाळे भगवान, मारे कोण और तकलीफ है? तकलीफ हुए थारे तो कुण एड़ो जो भी मन तकलीफ की के? की करके? थने कर री आई। हाँ सी। के तो बाई जी री मत करो, थारे पेट में थोड़ी घणी कईं गड़बड़ है। वाह। तो ही के मारे होवे, कोण रे वाटा? कहण बगा होवे। जणो कह्यो के पूछ लियो मारी माता ने। वाह। तो हूँ सुख देहो, दुख देहो नहीं हूँ। वाह। तो के भाई तू सुख देहो है, जणो कहवे कि मारे माता रे गर्भ में ही वो सुखदेव जी नौ पड़ायो। पड़ायो। शंकर भगवान रे दिरायोड़ो नौ सुखदेव जी, मुनि सुखदेव जी। हाँ, हाँ। ओड़ा संत होया बैकुंठपुरी ज्ञान का गुरु री शाखा दी। वाह। लो। के महल हैंग बणियोड़ा है मुनि सुखदेव जी रे, पण गुरु री शाखा नी है, जेड़े इणमें आवणा अधिकारी को।